ॐ श्री दुर्गायै नमः। अथ दशमहाविद्यास्तोत्रम्। श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरु। श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत्। इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वत्प्रभो। कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणम्। मन्त्रसिद्धिकरं गुह्यात् गुह्यं मोक्षैकदायकम्। श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर। श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीपदं। मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं शवसाधनं। संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं। क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं। तव प्रसादात् देवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धयः। ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी। नमस्ते कालिका काला महाभयविनाशिनी। शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे। प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं। जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं। करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां। हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां। गौरीं गुरुप्रियां गौरा वर्णालङ्कारभूषितां। हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां। सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरङ्गगणैर्युतां। मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां। प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीम्। उग्रामुग्रमयीमुग्रा तारामुग्रगणैर्युतां। नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं। श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां। प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं। विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीम्। आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां। श्रीं दुर्गां धनदानमन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं। प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां। त्रिपुरां सुन्दरीं बाला गणभूषितां। शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातिनीं। सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवा गणविभूषितां। नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्म विष्णुहरप्रियां। सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुणवर्जितां। सगुणां निर्गुणां ध्येया मर्चितां सर्वसिद्धिदां। विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं। महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां। प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं। रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं। भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं। चतुर्भुजां दशभुजा अष्टादशभुजां शुभां। त्रिपुरेशीं विश्वनाथा प्रियां विश्वेश्वरीं शिवां। अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं। कमलां छिन्नभालां च
मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारां च मन्त्रसिद्धये इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमवाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी कुजवारे चतुर्दश्यां ममायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमवाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिस्यात् स्तोत्रपाठाद्धिशङ्करी चतुर्दश्यां निशाभागे निशि भौमेष्टमी दिने निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपाठाद्दि तन्त्रसिद्धिरनुत्तमा जागर्ति सततं चण्डी स्तवपाठात् भुजङ्गिनी श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरु श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत् इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वत्प्रभो कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणं मन्त्रसिद्धिकरं गुह्यात् गुह्यं मोक्षैकदायकं श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीपदं मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं शवसाधनं संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं तव प्रसादात् देवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धयः ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिका काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरा वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरङ्गगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रा तारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्धसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां श्रीं दुर्गां धनदानमन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बाला गणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातिनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां
सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुणवर्जितां अगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महिषभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजा अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथा प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नभालां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारां च मन्त्रसिद्धये इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमवाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी कुजवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमवाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिशात् स्तोत्रपाठाद्धिशङ्करी चतुर्दश्यां निशाभागे निशि भौमेष्टमी दिने निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपाठाद्यै तन्त्रसिद्धिरनुत्तमा जागर्ति सततं चण्डी स्तवपाठात् भुजङ्गिनी श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरु श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत् इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वत्प्रभो कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणं मन्त्रसिद्धिकरं गुह्यात् गुह्यं मोक्षैकदायकं श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीपदं मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं शवसाधनं संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं तव प्रसादात् देवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धयः ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिका काला महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरा वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरङ्गगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रा तारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं
श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्धसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीम् आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथ प्रपूजितां श्रीं दुर्गां धनदानमन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातिनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येया मर्चितां सर्वसिद्धिदां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजा अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथा प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नभालां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारां च मन्त्रसिद्धये इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमवाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी कुजवारे चतुर्दश्या ममायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमवाप्नुयात् त्रिपक्षी मन्त्रसिद्धिशात् स्तोत्रपाठाद्धिशङ्करी चतुर्दश्यां निशाभागे निशि भौमेष्टमी दिने निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपाठाद्यै तन्त्रसिद्धिरनुत्तमा जागर्ति सततं चण्डी स्तवपाठात् भुजङ्गिनी श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरु श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत् इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वत्प्रभो कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणं मन्त्रसिद्धिकरं गुह्यात् गुह्यं मोक्षैकदायकं श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीपदं मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं शवसाधनं संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं तव प्रसादात् देवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धयः ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिका काला महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं
जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरां वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरङ्गगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रा तारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्धसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीम् आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां श्रीं दुर्गां धनदानमन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातिनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येया मर्चितां सर्वसिद्धिदां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महिषभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजा अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथा प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नभालां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारां च मन्त्रसिद्धये इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमवाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी कुजवारे चतुर्दश्या ममायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमवाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिशात् स्तोत्रपाठाद्धिशङ्करी चतुर्दश्यां निशाभागे निशि भौमेष्टमी दिने निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपाठाद्यै तन्त्रसिद्धिरनुत्तमा जागर्ति सततं चण्डी स्तवपाठात् भुजङ्गिनी श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरु श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत् इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वत्प्रभो कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणं मन्त्रसिद्धिकरं गुह्यात् गुह्यं मोक्षैकदायकं
श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर। श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीपदं मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं शवसाधनं संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं तव प्रसादात् देवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धयः। ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्ड विनाशिनी नमस्ते कालिका काला महाभय विनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरा वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरङ्गगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रा तारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्धसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां श्रीं दुर्गां धनदानमन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बाला गणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातिनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येया मर्चितां सर्वसिद्धिदां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजा अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथा प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नभालां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारां च मन्त्रसिद्धये इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमवाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी कुजवारे चतुर्दश्या ममायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमवाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिः स्यात्
स्तोत्रपाठाद्धिशङ्करी चतुर्दश्यां निशाभागे निशि भौमेष्टमी दिने निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपाठाद्यै तन्त्रसिद्धिरनुत्तमा जागर्ति सततं चण्डी स्तवपाठात् भुजङ्गिनी।